ठीक सै। हाँ, ठीक है। सारा घर में टोह लिया, आड़ै बैठे आराम तै फोन करण लाग्या। कसूता आदमी भाई, तेरी कसम। कितना फोन करेगा यार? अरे तो फोन आ रहा है जरूरी थोड़ा। के हो गया भाई साहब ना? वो एमएलए तू ना, एमपी तू ना, कोई मिनिस्टर तू ना, इतने फोन तो कसम उनके पास जा रहे हैं। भाई, जिसका फोन आ रहा है ना, वो मिनिस्टर तै कम भी कोन्या। रिचार्ज कराणा होंदा ना, जब तो तू मन्नै टोहे जा है, रिचार्ज होया पाछै मैं तन्नै टोहे जाऊँ। तो नू बता, रिचार्ज किस पर करवाऊंगा मैं? तेरे पे कराऊंगा। करवा तो ले, पा तो जा पाछै। अच्छा, मैं रिचार्ज करके तेरे धोरै बैठ के बात करूँ? ना, उड़ै बलाई में जा, टीबिया में जा। ओड़ै ही पाया होगा तू गेले गेले। तो भाई कहूँ ना, सारे ठीक है बेरा मन्नै। हाँ, वो तो मन्नै बेरा, जब भी तो आड़ै घर नै बैठा हूँ मैं, कम से कम स्यामी तो आ जाएगा। हाँ, हाँ, बस ये बात रही। तो सुधर जा, पढ़ लिया कर मेरे भाई, टेम से ही, नहीं पाछै रहोगा फिर। इधर देश आने लड़ धक्के खांदा। भाई, पढ़न का टेम पढ़ूं भी बतेरा हूँ। अरे यार, बेरा मन्नै, पढ़ा है, देखूँ मैं, वो किताब साली में माटी जमगी पड़ी पड़ी। कुलदीप बेटा, तेरे तै कितनी बार समझाऊं, कमावै सै तो स्यान ना करता, घणा पीछे पड़ने की जरूरत ना है। किसी बात करै माँ तू? कमाण का तो कोई जिक्र ही कोनी आड़ै। मन्नै भुंडा लाग्गै यो? इस खातर कहूँगा मैं, ये पढ़ लिया लिख लिया, किमे नौकरी लग जा तो अपणे पैरां पै खड़ा हो जाएगा। तो मेरा के ले लग रहा फोन में, बता। तो इतना भी पाछा ना पड़्या करै। पहले भी समझाया था, अर इब भी समझा रही सूं, यो तो इतना कमा देवैगा, तू धर धर भूलैगा। हाँ तो माँ, जितना मन्नै समझाओ ना, उतना इसनै समझा दिया तो बात बण जावां। लेकिन तन्नै बेरा कोनी, तन्नै मेरे ताई कह सकै है, इसमें एज घणा तेरा, छोटा हन जा हमारे। बेटा, लड़ा लाड खूब इसके। एज तो बड्डा में भी सै अर इसमें भी एज सै। फर्क सै उस एज में, लेकिन माँ, इसमें ज्यादा है। बड्डा में कम। अच्छा, ये तो फर्क दिखने लग गया। बड्डा में कम है अगर भाई, तू देख लेना, कहूँ हूँ भलाई की यार, मन्नै आगे कहा है, नू कोनी कहंदी, गुद्दी में देवे, फोन ना करे कर भाई, पढ़ ले। हाँ, ये और जिसी का देवे, गुद्दी में दे। देख भाई, तेरे नहीं मारे मन्नै। हाँ? तेरे नहीं मारे। मेरे नहीं मारे। क्यों? तेरा बाप नै हाथ ठाया था, और उस दिन तेरा बाप नै हाथ ठाया ना, उस तै कितनी सुणाई थी मन्नै। तो तन्नै कोनी मारे माँ मेरे? इब छोड़े 5-4 साल तक, तन्नै तो सुणता रहा मेरा। तो बेटा, बाळक था उस टेम, अर इब स्याणा हो गया। बेटा सर तै ऊंचा चल्या जा है ना, तो हाथ नहीं ठाणा चाहिए। मैं हाथ नहीं ठामती बेटा। क्यों कह ना पिट्या, ना तो खूब पिट्या हूँ माँ। फिर? और के मन्नै मारेगी जान तै जमा। अच्छा। वो लीली थी पड़े कड़ में मेरा। कसूर करेगा तो इब नहीं ठा दूंगी हाथ। कसूर ने के करया? ना कसूर सारी पी गया तो कूट देंदी, घी सारा खा गया तो कूट देंदी। तू फिर? अक्षय खातर कोनी छोड़्या। अच्छा। हाँ। इब मैं माँ हूँ, समझ ले। तो माँ इसी आख रखे, माँ तो अपने छाती पाड़ के धर दे औलाद आगै। हाँ। हाँ, खान पीन पे कुट्या थी मन्नै। तो ये भी इसका इतना पीछा मत ना पड़्या रह। फोन देखा तो जब पीछा, सोवा तो जब पीछा, उठेगा तो जब पीछा। इसतै ज्यादा तू मेरे पाछै पड़ गई, गलती हो गई। ठीक है भाई। देख ले, कह चल्या गया यार, उसके ना कह दी तो थोड़ी सी, ये नखरे देख ले। हंस के गया वो। मन्नै बेरा सै इसकी बेटा, ज्यूकर यो हंसता गया है। मस्करी मारे जाओ अभी। तो तू भी नाराज मत ना होया कर, माड़ा सा मुँह लेके ना बैठ जावेगा। बीच में। बेरा न की तो अच्छा चाल्या सै बणा के ना। ये ज्ञान है, आज बड़ी मस्ती में बैठे हो। अच्छा। और स्याणी? बस हो रहा है गुजारा। तो मोटी होगी, के बात सै होगी, हाथ की रोटी खाए बात सै। अच्छा। और के? बहू आगी और सोलेड बहू सै, घणी सुथरी आ मैं। अच्छा। और देख, मेरे बाळक खूब इज्जत करें सैं। बिना दहेज की बहू ल्यावांगे ना, तो सोलेड आओगी। आपने यो एक काम सुथरा करया है, जो बिना दहेज की बहू ल्याए, और देख कितनी इज्जत हो रही है घर में। और के? हाँ। आ जाओ। ले लो। चाय ले लो। माँ, सब्जी बता दो, के बनानी है? बेटी, घिया, तोरी, हरी मिर्च भी कई सौदे पड़े हैं, बना ले जो जी करे। माँ, कोई खांदा तो कोनी, के बना लूं? फिर न्यू कर तो, तू घिया के कोफ्ते बना ले बेटी। बेटा, एक काम करिए, हरी मिर्चा की चटनी रगड़ ले, सब नै अच्छी लागे है। कोई ना बाबू, चटनी भी बना दूंगी। बेटी, पुदीना की चटनी कर ले। ठीक सै माँ, सबकी पसंद का बेरा पट गया, मैं आपको बना दूंगी। ठीक सै बेटी। एक बात है भी, चटोरी हो रही है। चटोरी के करे, गर्मी सै, पुदीना की चटनी स्वाद लागेगी। घर में एसी लाग रहा है, दोपहरी में हांडे जा डग डग करती, पड़ा कर एसी की हवा में। एसी खाण ना देता, एसी जिंदगी खराब करण लाग रहा है। बेरा है, एसी में तै लिकड़ के ना बाहर आवां हां ना, दम घुटना हो जावे सै। ना देख ले, एक बार इन्हें पैर लेगी, एक बार काढ देगी। के करूं? इसे में लागी रहेगी, फिर माँ तै न्यू कहेगी, माँ, मैं तो काम लागी रहूं। काम ना बन रहा तो ना आटा लगाया जा रहा ढंग तै, ना रसोई का काम हो रहा। तो सवेरे पैर थे जब देख लिया। फिर के हो गया तो? इब काढ दूंगी, 2 मिनट लागे। के होता? रोटी बाट देखूं, माँ मान ले भीतर लाग रही बनाना। सब्जी चढ़ा रखी है गैस पे, अर एक गैस खराब हो रहा है, दूसरा। की बात दिला के भी गई, सर की बात देख ले जाके। रहण दो, इब्बे देख के आई हूँ। मतलब एक बात तो है, वो प्रेस मतलब के दो ढाल की प्रेस करेगी वा? किस तरह? जो प्रेस अपने घर ना, वा दो ढाल की प्रेस करेगी। ना। मतलब तेरी साड़ी देख, कितने सलवट कोनी, जमा टकाटक प्रेस हो रही है। अरे मेरे कुर्ते पजामे देख ले, सलवट देख ले इनमें। मन्ने प्रेस करनी ना आंदी, शर्टां का, कुर्ता पजामा का। ये किस तरह? साड़ी को कौन सी प्रेस करूँ हूँ? तो देख ले। कमाल की बात करो, इस साड़ी का कौन सा दिन प्रेस कर ली? स्याणी ना बना, ठीक सै। हाँ, तो भर लिया यार कम से कम। ये देख ले, तेरा आगे है। इन्हें थोड़ा पानी मार लेना हल्का हल्का, तो बढ़िया प्रेस हो जाए। ये सारे सलवट पड़ी हैं, देख ले। माँ भी कहे थी मेरे ते, फिर माँ नू बोली, कोई ना, मैं ही कर दिया करूँगी आगे ते। हाँ, तो अपना काम घटांदी जा है। मतलब माँ पे सीख लूँगी ना, माँ करेगी जब, इसमें काम घटाने वाली कौन सी बात? उसमें कोई तीर कोन चलाने पड़ते, बकवास करने लागे। तो थम कर लिया करो, मेरी साड़ियाँ का भी कर दिया करो। बाहर तू कमा लिया कर। ओहो। कोई दिक्कत आओ। जुकर सवेरे लिकड़ो, रात ने 12-1 बजे बड़ो हो। अरे 9 बजे जाऊँ हूँ, शाम ने 6 बजे आऊँ हूँ। तो 6 बजे तो पहुँच लो ना। फिर खेत में भी देख के आऊँ हूँ। खेत में तो घूमण जाओ सिर्फ, बाबू करे खेत का सारा काम, रहण दो। हाँ। देखा किस तरह नहा धोया ठेकेदार की ढाल, बाबू ने कर लिया खेत का। इब नू बता दो। हाँ। लड़ाई करण बैठे हो, और कोई बात हवा करण आए हो? तेरा सिर फोड़ दिया लड़ाई करना मन्ने। और बात करने लग रहे हो खाली। तम बातें इसी करो, इसते बढ़िया तो सिर ए फोड़ दिया करो, आंदी है। ताकि माँ तो जाके कह सके, "अरे तेरा छोरा नू दुखी करे मन्ने।" कमाल की बात करो, लुगाई आला ना पूरा दिमाग थारे भीतर है। ना, ना, वो तेरी के बेरा ना ब्याह हो रहा है, तेरे रोज की देखूं ये चोचले। इतना तो एक्सपीरियंस हो गया। इतना एक्सपीरियंस कोनी, सासू तो बेचारी सुद्धी मिल गई, पर उसके सारे चलत्तर ना थारे भीतर है। बहू सुद्धी कोनी मिली है। क्यों? मन्ने माँ को कौन सा लठ मार दिया? कहने लग रही तू सासू तो सासू, माँ तो ठीक सै। ठीक है, बेरा ना के बात छेड़ दी थमने तो। हाँ, समझ तो बाहर होगी। और कोई न्यारी बात कर लो। सब्जी बनी क्यों देख ले, जली पड़ी। रोटी बना दे दो चार, कर दे पैक टिफिन में। करूँ। ये कुर्ते पजामे पहन के जाओगे के? तो ये कोट पैंट पहन के जाना होगा गर्मी में वहाँ। उनका अलावा भी कपड़े होंदे होंगे किमे। खड़ा है, ले, प्रेस करा के कर दे। कर दूंगी वो तो। हाथ धो लिए रे, ये मेकअप वाले ला दे के रोटियां हैं। आंधी आव सै, नरा रेत आ जाव सै, उड़ के न बेरा न कित आवा। हाँ बेटा। किसने कही इधर तो झाड़ू मारण की? आए, तने काम थोड़े सै बेटी। माँ, ए, मेरे तो दे। मैं काट दूंगी। माँ, दे ना। प्रिया, बेटा, क्या हो गया? तू रसोई का काम करण लाग रही, मैं इतना ये झाड़ू काट दूं। फिर माँ, रसोई का के सारे दिन का काम है, सब काम अपने अपने टाइम पे होंगे। प्रिया, बेटा, झाड़ू तो सै ल्या मैं काट दूंगी, कुछ तो करण दे, मैं भी मेरा शरीर ना बना के ना रखूं। माँ, राम का नाम ल्यो, बाहर घूम फिर लिया करो, मंदिर तक जाया करो, बस हो जाएगी एक्सरसाइज। कितना राम का नाम ल्यूं, मैं तो बैठी बैठी थक जाऊं सूं। माँ, मैं करवा लूँ छोटे मोटे काम, कोई दिक्कत कोनी, पर थारा बेटा देख लेगा ना तो छो में होगा, थमने ना बेरा। ना, कुछ ना हो, मैं आप कह दूंगी। और फिर तू तो मेरी बेटी है ना, देख कितनी लाडो मेरी भोली सै। तो बस तो माँ, बेटी हूँ ना, तो बेटी के माँ ने काम करण दिया करे। अच्छा, ले, या काट दूँ मैं। माँ, ये कुछ जिद होई के? जाओ मंदिर में काढ़ आओ झाड़ू, मंदिर की साफ सफाई कर आओ। अच्छा, ठीक सै, तो मैं मंदिर की कर लूँ, हैं? ठीक सै माँ। इसे बालक भी किस्मत आल्यां ने मिले सै। देखिए, आज तो पिज्जा तू ही मंगवाओगा। हाँ, मैं तो पिज्जा मंगवा दूंगा। नू बता, भाई खातर तो एक ही मिनट में टिफिन पैक हो जाए है। के बोल गया? के बोलेगी? तू कौन सी बात सै यार? तो मैं पिज्जा खातर गया ना, पिज्जा मंगवाना पड़ेगा, मैं तो मंगवा दूँ 1 मिनट में। और मन्ने भूख लागे ना तो टाइम पर रोटी मिला मन्ने, ना टाइम पर लत्ते धोए पाओ मेरे। या तो नई ए बात कर दी तने। नई क्यों कर दी? टाइम पर रोटी। कितनी बार कहूँगा, पहले 1 मिनट रुक जा, यो काम कर लूँ, वो कर लूँ। फिर कोई ना तो। कोई ना तो, हाँ, अपना पिज्जा खातर तो 1 मिनट में कह दी। वो तो मैं तने हराऊंगी लूडो में। ना, ना, हरा तो तू एक रे। इसते भी नया काम सिखा दिया के? मेरे तो सिखाना लाग रही, देख किसका फोन सै। खुद तो फोन चलाया करता तू, इसते भी नया काम सिखा दिया। ये लूडो लाडो मैं खेलूंगा, बताइए। तो ये मन्ने तो ना देखी आज, तो आज देखी लूडो। एकली खेलेगी फिर? यो सिखाओगे? एक पिज्जा की शर्त लाग रही है, जै यो हार गया ना तो पिज्जा लेके आओगा। पाइया मैदा के ऊपर 2 घंटे खराब करेगी वे। 2 घंटे की जरूरत कोनी, 2 मिनट में हिसाब किताब हो जाएगा ये। और ये हिसाब किताब। नू बताओ, बाहर जाना तो बढ़िया है, अपने घर में बैठे टाइम पास कर लिया, ना यो किते हांडण जाता, ना मैं किते जांदी। काम करे अपना टाइम पास के, ना पढ़ लेने दे। और थोड़ी बहुत देर बैठूं हूँ, जोर पड़ जाएगा। पूरे दिन तू हांडे जा, फोन न लाए, आतंकवादी ढालता है भाई, लुकदा। अरे भी गेम पे बिठा लिया तने। अभी तने देख्या कदे बात करता मैं फोन में? तेरी वजह तो मन्ने सुनने ने मिल रहा है, और मैं तो इब्बे बैठी थी आके, काम में लाग रही थी। टिफिन तो ले इसने, ठीक सै। रोटी बच रही है इसमें। एक बस री गां दे दिए। ले, गां है ना, यो भूखा सै। इतना भी भूखा कोनी के इब्बे पकड़ा देगी। के बात, रोटी कोनी मिलदी? भूखा क्यां था भाई? शिकायत कर रहा था इब्बे, न्यू बोला ना टाइम पर रोटी देंदी, ना टाइम पर। टाइम का मतलब न्यू है, सुत्या उठे ना, उससे पहले टेबल लगा के धर दिया थाल। अच्छा। हाँ, बेड पर मेरा काम, सवेरे उठ के मैं आराम तै घूमण फिरण जाऊँ हूँ, नहाऊँ धोऊँ, फिर उसके बाद मैं खाया करूँ। तो फिर या बात क्यों के भाई, 10-20 मिनट लेट मिल जाती होगी रोटी। इतना तो संस्कार। न्यू बोली, थोड़ा न्यू लगे जीतूंगी, न्यू बोली पिज्जा मंगवा दिए। जब बताऊं तो मैं, कल मैंने चाह की कह दी। ला के खेलने की ना कही धरती। तो भाई, खाण की चीज तो है। तो के रुपये की शर्त बना दूंगा मैं सटेरी। देख। नहीं, अरे वो आ जाएगा ना बराबर में खागा। कौन मात बिना सूंघ कोनी पिज्जा। कहण की बात सै, एक पीस तो जरूर लेगा। दो जन तो एक बाबू फैक्ट्री रोज मंगाओ है। मेरे ते भी नाट जा कई बार है। अबे खा रहे हैं। ओ सही है। तेरी कसम भाई, कसूता आदमी है। बोला भाई, तूने मेरी कसम ला के एक पीस भी नहीं खाता, एक पीस ना मेरी कसम ला के, जब तो मैं कहता तो जो नहीं खाओगा वो तो नहीं है खाओगा। हाँ, वो कसम से। हाँ। ये मन्ने कोई कह दे, दारू पी ले, कसम के किम्मे दे दे। बीमार कुत्ते की ढाल न्यू देखे मेरे कानी। भाई, एक तो फिर नहीं खाऊं। चले जाओ उड़े तै, बैठना जरूरी है, जड़े ये डंगे उड़े। हाँ, तो प्यार भी तो भाई था, टालूं किस तरह, इसकी बात है। सारे उल्टे सीधे चले जा है, खुद कहेगा कोल्ड ड्रिंक ना पीऊं। और कई बार मेरे तै खेत में कई बार कहेगा, जा रे लिया ना, देखी जाएगी, मन मारी। ये बताए तो मैं वोट गए मिल, ठीक है, ये अपने टिकट लूंगा। अरे ना। भाभी, ए, यो ले। ये पिज्जा मंगवा ले। ना, इब तेरा भाई आ गया, फिर मंगवावांगे, छो में आ जाएगा। एक ही मिनट में बदल गई ना भाभी तू। बदलना के था, काम करण दे। ले भाई, आदमी तो ये हो हैं, बिगर दहेज की शादी करी है, नाले रुपये से, और लड़का भी देख आर्मी में लाग रहा है। ठीक है भाई, बिगर दहेज की शादी करेंगे तो पुत्र बुद्धि संस्कारी आओगी। बाबू। हाँ जी। मैं न्यू कहूँ था। अच्छा। मैं लेट हो गया आज कॉलेज में। अच्छा। बाइक की चाबी दे दे। तो सवेरे टाइम तै क्यों उठा भाई तैं? तो बाबू, इबे इन बातां छोड़न है, 10 मिनट रह रही है, बाइक की चाबी दे दे। तेरे पे तो लाइसेंस भी कोनी, बता। तो बाबू, कौन सा मैं लेह लद्दाख जाऊँ, आड़े तो जाऊँगा। अरे जाओगा ना, और हेलमेट भी कोनी लगाता तू सिर पे? अरे महाराज जी, मैं देवगा तो लगाऊंगा बाबू। ना भाई, चाबी कोनी मिला तने। कॉलेज में जा सै। कॉलेज में जाऊँ मैं, और 10 मिनट बच रही है लास्ट। दे दे ना चाबी। बाबू, तैं बातां में काट दिया टाइम। मैं बता दूँ इधर तै, दे दे चाबी एक बार। बेटा, बात ऐसा है, मोटरसाइकिल का दो पहिया का साधन यो है, बस में चला जा। तू इतनी बकवास करण लाग रहा, चाबी दे दे ना, लेट होण लाग रहा। इस तरह कर, मन्ने आंदी कोनी। हाँ? तैं घणी सिर पर ना चढ़ाओ है ना। सर पै औलाद होगी तो सर पै भी चढ़ाएगी। आराम तो इनके आगे काम करण के। हाँ, तू चाबी दे दे छोरा ने। ना, चाबी कोनी मिले ना। देख ले माँ, किसी बात करे, न्यू तो मैं पड़ोसियां मांग के ले जाऊं। तो भूंडा और लागे। तो पड़ोसियां क्यों मार, टाइम तै उठा कर, काल तेरे को चाबी दी थी, जाके रामफल की भैंस में ठोक दी तने। बाबू, किसी बात करे है? किसी की भैंस में ना ठोकी, वो सरों में ते हांडे सैं, तू सुणाया होगा उनका धोरै बकवास। ना, चाबी कोनी मिले भाई, पैदल भाग जा अपना, और टाइम तै उठा कर अपना। तू दे दे आज, आज दे दे। क्यों क्लास का नुकसान करवाओ है? मेरा पड़ जाएगा जब क्लास में जाएगा लेट। दे दे साहब। डांट पड़ेगी। मान्या कर बाबू, दे दे। ना, चाबी कोनी मिले भाई, कितनी बार कहवा ले। माँ देख ले, फिर मैं कॉलेज में भी ना जाऊँ। दे दे। कॉलेज में एहसान करे किसी ने, काम तेरा हुआ कॉलेज। देख किस तरह बहस तन्ने तो शर्म ना आती माड़ी थोड़ी भी, गाभरू छोरा है, तेरे आगे गरगरी काटण लाग रहा सै। अच्छा, फिर गाभरू हो गया तो के बड़ा हो गया मेरे ते भी? बड़ा हो गया। तो किमे और मांग ले बाबू, मंदिर तै चाबी तो मांगण लाग रहा हूँ। यार, चाबी की रट रामायण बना रखी सी, तू गाड़ी कोनी ले रहा बाबू। चाबी की क्यों रट लगा रखी बार बार तने? मेरी बात सुन, बालकां ने सर पर चढ़ावे सै तू। तैं कोनी माने भाई, ले पकड़ चाबी, ले। तैं कोनी माने। माँ ने चलानी आवे है, मन्ने दे दे, जाऊँ मैं। जा बेटा। देख लिया? देख लिया के? चाबी तो मांगा था, इतने झागड़ धोए तने। गए के? माँ! गया कोनी आड़े। अच्छा, लो टिप्पण। शक्तिमान कोनी मैं। एक बार आंगली घुमाऊंगा, सीधा गायब। मका छो में गए, अब टिप्पण ना बनाया टाइम पे। हाँ। यो क्या था? किमे ना। बस हो गया काम? हाँ, रसोई का काम खत्म, ये भीतर का करूंगी। माँ बोल रही रोटी? नहीं, बना खाऊं मैं। देवे बना के खाऊं कोनी। आज सवेरे सौंफ का पानी बना दिया था, वो पी लिया था। तो मेरे तो ना दिया। थम कद पिया करो? क्यों? मेरे गेट के गला में। क्यों के? हर बार मना कर दिया करो, फिर मन्ने ना बनाया, माँ बाबू का बनाया था बस। सपना में बूझी थी के? किसी बात करो आप, हमेशा ना उल्टी बात करो जानबूझ के। हाँ? हाँ। तू एकली पी के भूरा होणा चाहवै, मन्नै बेरा पाट गया। ठीक है, 10 मिनट बैठो, फेर बनाऊँ हूँ। हैं? एक तो रहने दे, तो जाऊँ ड्यूटी पर, लेट हो बस तो फेर पीणा ए ना था, जै पीण की नहीं तो और तो बैठो 10 मिनट। अक्षय गया कॉलेज में? हाँ, जा लिया। रोटी राटी? रोटी खा गया, बाइक लेके जा रहा है। फिर जहाज ले गया बाइक लेके। बताऊँ, बाबू जाण ना दिया करै ना बाइक पे जाता है। ठीक, कर ले काम। करूँगी काम मैं तो। और ना, और फोन करके बता दूंगी। हाँ, पिज्जा ल्या दियो ना, छोटा वाला ल्या दियो। रैपटा ना खा लिए कदा पिज्जा। बूझ जाओगा किमे सामान लेणा है, कह दूँ तो बस। बेटा उठ ले, अरे तेरी माँ बोल रही है, बेटा उठ ले। अक्षय, अरे कुलदीप। किसने कही थी इस बाइक देने की? बेटा, डेली लेके जाया करता। मन्नै के बेरा थी आज यो कुकर्म होगा। तो माँ, तमने बेरा जब लाइसेंस कोनी इस पर। या बेटा, मेरे बेटा की जान चली गई इस बाइक ते। बेटा, मन्नै मना करी थी, तेरी माँ कोनी मानी, मोटरसाइकिल चाबी दे दी। यो इज्जत दुखी करे माँ का, जिंदा हुआ नहीं तो भाई। दे दो इसने बाइक, दे दो इसने पैसे। मेरा छोरा ना ठा दे, उठ लेगा। उठ लिया माँ इब तो। बेटा, सांझ होंदी आवै है, तैयारी करो फिर। ठीक है बाबू। ना, मैं मेरे बेटा स्याणी, स्याणी कोनी आ उल्टा ही बे। माँ, किसी बात करे तू? माँ। संभालिए एक बार। माँ, माँ, एक मिनट बात तो सुन तू। कुलदीप भाई, उठा। माँ, सुन। माँ। ये क्या होगा, देखिए। माँ। देखिए होगा, देख। माँ। माँ, बापू, क्या हो गया माँ के? गाड़ी बुझ गई भाई। पानी डाल दे, बच गई भाई। डॉक्टर ने बुलाओ। ए बहू, ए पानी चाहिए मन्नै। ए, कितनी गई से? के सै माँ? माँ, शर्म कर ले तू थोड़ी बहुत। 5-5 मिनट में रुक्के ना मारया कर, और भी बहुत काम हो हमने। जड़ में कोन खड़ी रहूं मैं तेरे। जूं माच रही है तो रोज किस तरह नुहा दूं? तू एकली मेरे पे उठे भी कोनी। माँ, मन्नै शुरू में दिल तै सेवा करी थी, नू सोच के अक 2-4 महीना में तू ठीक हो जाएगी, पर तू तो ठीक होने का नाम भी ना ले रही। सारी बस की ये बात है, जानबूझ के नौटंकी करण लाग रही है। क्यों खाट में बैठी की सेवा होण लाग रही तेरी? बस माँ, बहुत होगी। आगे तो टाइम टू टाइम मिल्या करेंगी सब चीज, 5-5 मिनट में किम्मे ना मिले। तन्नै तो कदे प्यास लाग जा, कदे तेरा जूं माच जाए, कदे किम्मे। बेटी, मेरे बस की बात कोनी। माँ, बस की बात मेरी भी कोन तो, समझ गई? मरीज आदमी इतना दुखी ना होया करे, जितने दुखी ऊपरले हो जाए करण आले। बाबू ने बैठा के राख्या कर धोरै। मन्नै गर्मी लगे सै मारी। तो एसी कित तै लवा दूं मैं? ए, मन्नै नवा दे तू। कितनी बै नुहाऊं दिन में? इब गर्मी पड़ेगी तो पसीने आवेंगे। तेरे तो थोड़े से पसीने आंदे, तू तो नू कह, मन्नै तो नुहा द्यो। तेरा ससुरा कित गया? मैं वो बाबू ने भेजूं और उसने जड़ में बैठा लिए। वो ही पकड़ाओगा इब तन्नै चाह पानी। ए, तू कर दे बेटी, वो मार गले रे। बाबू। हाँ बेटा। बतेरे कमाओ हो और बतेरे थारा बेटा कमाण लाग रहा है। 5-10 हजार में कोई नौकर राख ल्यो, मैं इस घर की नौकर कोनी। के बात बेटा? के बात के बाबू, तू तो सवेरे पहले करके प्रेस इन कुर्ता का है और बैठ जाए कुर्सी पे। मेरी उरे बिरान माटी होण लाग रही है, माँ के धोरै बैठा कर भीतर। देख जा बेटा, मैं अच्छा कोन लागता थारे धोरै बैठा उठे। क्यों? मैं ना बैठूं माँ के धोरै, तू ही बैठ जाया कर बाबू। हर 5-5 मिनट में किसी न किसी चीज की जरूरत पड़ती रहे, वे पकड़ा दिया कर। देख बेटा, अगर या बात है ना, मेरी जीवन साथी है, मन्नै बैठना पड़ेगा, नू तंग कोनी पाण दूं मैं। बाबू, दुखी पाण नै ना मन्नै माँ के गुलचे ना मारे, करण लाग रही हूँ मोटा मोटा काम, पर मैं नू कहूँ चाह पानी पकड़ाना तो कर सको हो। देख बेटा, मेरे सामने इतने करड़ा बोला है, तो उड़ै के सेवा पाणी करती होगी माँ की तै? बाबू, करड़ा भी ना बोलूं, थमने खुद तै देखणी चाहिए या चीज तो। एक बार भी कही थमने मेरे तै कि बहू तू कितना दुखी पाण लाग रही है, सारा घर का काम एकली करै, फेर तू इसकी सेवा एकली करण लाग रही, थम रत्ती भर का सहारा भी ना लगाओ। बेटा, पहले तो बहुत काम करा करती, तै बोला करती, "मम्मी, ये काम ना करो, वो काम ना करो।" तो बाबू, जब घर घर का काम था, किसे की हागी मुत्ती ना ठाणी थी मन्नै। बेटा, ना डांगर पशु अपणे धोरै, एक सासू तै यो काम भी कोनी थारे तै। के बात बाबू, थारे तै सिर्फ नू कही है, बाबू माँ के धोरै बैठ जाया करो, कदे वा पाणी मांगे, कदे चा मांगे, टाइम टू टाइम दवाई देणी रहे, बस उनका ध्यान रख लिया करो। इतना में जोर पड़ गया थारे तो। तो ठीक है बेटा, मैं सारा काम मैं कर लूंगा। लो। तेरे को जो काम मनो कर लेते हैं। शाबाश, 6 महीना बढ़िया सेवा पाणी करवा के थोड़ी बहुत बोलण जोगी होगी, बैठण उठण जोगी होगी, तो ही बदनामी दुआ दियो, अक सारा मैं ही कर लूंगा। बेटा, तेरे 6 महीना बेरा पाट गया, यो तो हमने बेरा था। बाबू, थमने तो एक दिन भी ना करके देखी, फेर भी जोर पड़ रहा है। मन्नै 6 महीने तो पुगा दिए। बेटा, आजकल का ना, 2 महीना में, 3 महीना में रिजल्ट आउट हो जाया करे। बाबू, बात साफ सुथरी या है कि धोरै बैठ जाओ उड़ै जाके, बस। हाँ, धोरै बैठ जाओ। मैं उरै लड़न ना आई। आजकल के बालक, बेरा कोनी सासू ससुरा का किमे काम हो कोनी, दो रोटी भी कोनी और मोबाइल पे देखण लाग जाएंगी। ये आ गया छोरा, छोरा तै बात करना आज। आ गया, आ गया बेटा, जल्दी आ गया तो। माँ की आसंग तो रहंदी कोनी बाबू, एक आधा घंटा पहले आ जाऊँ मैं। कह दे बेटा, माँ का तेरा ख्याल रखे है। अर बोड़िया के बोली पता है? के बोली? बेटा, नू बोली पूरे दिन ठाली बैठा रहा है, माँ के धोरै बैठ जाया कर। अर इतनी ऊंची ऊंची आवाज में भाण बेटी का बोलना अच्छा नहीं लगता। बोल्या तो ना, आज किस तरह बोली बाबू? नू कहे, उड़ै बैठ जाया कर, इसकी सेवा पाणी करा कर। तो भाई, दो रोटी कोनी दी जा थारी माँ तै थमने? अर बेटा, मैं अच्छा लगूंगा के घर में बोड़िया के धोरै बैठा उठाए, अर फेर वा नू कहेगी, बूढ़ा उरै गड्डे जा है। आजकल बालकां का यो कोनी ना। ये बात करया तो ना करदी बाबू, किस तरह देख ले बेटा, तेरे सामने, मैं के झूठ बोलूं हूँ? 2 मिनट खातर गया था बाहर ने। माए, सै के किमे आराम? नहीं, आज तो मैं नवाई से हूँ ना। हैं? मेरी आसंग कोनी। नू कहा है, नुहाणी थी आज। कितनी गर्मी, नुहाई भी कोनी। नवा दी। प्रिया, तो नुहा तो सका है, उसका क्या हो रहा है बाबू? नू कहा, तै नुहा, तै सेवा पाणी कर, धोरै बैठा रहा कर। खुआ के? थोड़ा दिया था दलिया। हाँ। के बात है? क्या हो गया? नुहाई भी कोनी जाएगी माँ? ना, सवेरे तो नुहाई थी। फिर किसी बात करे तू? माँ? बेटा बोलो कोनी जाता, बहू ने नुहा। बेटा सवेरे गया था ड्यूटी माँ, पर। मैं नू बूझूं, सवेरे नुहाई थी ना? ल्यो। तो नू कहा बाबू नुहाई कोनी। कोनी नुहाई, इन्हें कोनी ज्ञान है, बुद्धि फिर रही है। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? बेटा, एक बात देख, सवेरे कपड़े ये पहन रही है, कपड़े भी चेंज नहीं करे। बाबू, ले आई थी सूट दूसरा, माँ नू बोली वही सूट लिया, मन्नै गर्मी लागे है औरां में। ना, फिर आड़ै बैठे कोनी जागे, एकली बैठी तो नू बेरा किमे बस का कोनी, क्या का बेरा कोनी। मैं माँ खातर दलिया बनाऊं थी, इब आड़ै बैठी रहूंगी तो वो आपे बन जाएगा रसोई में। दलिया खुआओगी के? सवेरे खुआ दिया दलिया, और किमे बना लिया? और किमे खांदी तो कोनी, रोटियां की बूझूं तो नू कह चाबी कोन जा मेरे पे। और रही बात बाबू की, तो बाबू ने आज तै पहले बुराई ना करी, पर आज मैंने नू कह दी ना कि बाबू माँ के धोरै बैठे रहा करो, माँ का भी जी लाग्या रहे, बोल ले बतला ले, इस फोन ने तो धर दिया करो थोड़ी बार, तो बाबू का छो उठ गया। अरे तो तू समझाओगी के? तू बताओगी के करना है? तो मैंने इसमें गलत के कह दिया? तेरा जितना काम हो उतना कर लिया तू, ज्ञान मत बांट, ठीक सै? काम तो मेरा घर घर का करना है, पर क्यों? फिर भी करण लाग रही हूँ सारा मैं तो। और क्या करण लाग रही है? घर में होगी माँ और बाबू ये बाहर सै, क्या करता है? तो? बेटा, मैंने अपनी आंखां देखा है, मैं झूठ कोनी बोलता। के देखा बाबू? जो डांट मारण लाग रही है ना, मैं भीतर बड़ता देखा तो डांट मारना शुरू कर रखी थी। बता, डांट मारण जोगी है? बाबू, तू क्यां तै ये लगाल उतरे करण लाग रहा है? अर माँ बार बार बोलेगी तो छो में एक दो बार धमका के डांट दूं तो क्या हो गया? इब इतनी समझ कोनी माँ में जितनी सोचो हो। फिर तन्नै बेरा काम ही ना करता दिमाग जबान किमे भी। तो आराम तै बोले, माँ ने सुणे भी कोनी। फिर ना सुणे, दोबारा बोल, तिबारा बोल, डांट मारनी जरूरत कोनी, ठीक सै? बस यो एक काम रह गया और घर का काम तो आपे हो जाएगा। बेटा, तेरी झूठ पकड़ खातर कैमरा लगवावांगे, जिब तसल्ली हो जाएगी। किमे कैमरा लगाण की जरूरत कोनी, खुद बैठा करो ना धोरै। एक तो आवाज नीचे करके बात कर, ठीक है? देख ले किस तरह बात कर रहा है, शर्म ना आ रहा है? बेटा, मैं तो बढ़िया संस्कार वाली टोह के ल्याया था, ये की हो गया, किसने की कर दिया, किसने फूंक मार दी? सब अच्छा के है बाबू, जब तेरी माँ अच्छी थी ना, और दाम ठीक रहा करदी, इसके लिए काम करा करदी, बढ़िया बोल्या करदी, इतना कोई दिक्कत ना थी, बढ़िया रही। मन्नै तो कोई सा दिन दिन ना करवाया काम भी, या बदनामी तो ना सिर बांधो। रहण दे, काम तो अपना खुद कर रही थी, हाथ पैर साध रहे थे। इब या खाट में बैठ गई, या भुंडी लागण लागी। बाबू नै आपनै तो बेरा बात क्यों आण लाग रही है? 2 मिनट धोरै बैठो, हाल चाल बूझ लो, कदे पाणी का गिलास तक पकड़ाओ कोनी, तो बातें करोगे। टूटी पै तै आगे ना, डेली मालिश मारूं हाथ की, जमा भी सीधा ना होता। देख, मैं किस तरह बांगा। तो बाबू तो किते युद्ध लड़ण ना जाता। तेरा बाबू तो के खसिया है, तेरा हाड़ पाट रह गए। एक बात बताओ, बाहर भीतर काम लागी रहूं, हर रुख के हाजिर किस तरह हो जाओ 5-5 मिनट में? तो बोल ले, मैं कुछ जोर ना लावा, गाम तो ना सुनानी। ना, बाबू तै ना कह दियो या बात कि बाबू धोरै रह लिया कर, छोटा मोटा काम तो करे सके है। अगर गेट पर जा खड़ी होके बोल ले, पड़ोसियां नै सुन जाएगी। तो सुनाओ पड़ोसियां नै, हमनै थोड़ी सुनाओ है। अरे मैं भी बोलने लग रहा हूँ, आराम तै बात कर ले। अब पड़ोसियां तै बताओगी, दिमाग ना खराब करे। बेटा, मैं आच्छा लागूंगा के भीतर बैठा? डट जा बाबू एक बार, काम। ना अच्छे लागोगे बाबू। अरे सुन ले ओ तीतरी ही, काम पड़्या रहो बेशक, कोई आट कोनी घर का, लेकिन माँ की सेवा होनी चाहिए, ध्यान रख ले इस बात का। और दोबारा नहीं कहूँगा बस। देख ले, कितना नखरा करके गई है। मैं के झूठ बोलूं बेटा? देख लिया होगा तुमने। माए, दवाई दी नहीं टाइम पे बाबू? दवाई दी थी, ये दोपहर की दे दी, दवाई भी मन्ने दी है। तो कोई ना बाबू, दवाई दुई तो दे दिया कर। ये भाभी बेटा सही कहे, कितना करेगी? हाँ। घर का काम, झाड़ू पोछा सारा हो जाए, तो दवाई दुई वाला तो दे सके बाबू हम तुम। बेटा, हमने के बुढ़िया बुरी लागे? बुरी नहीं, दवाई पानी का तो करे सके है इतना मेरी तो। बेटी बराबर है। हम क्यों सोचा हमारी बुढ़िया तंग हुआ है। माए, नींद आवै? मेरे तो दवाई दे दो। दवाई दे। दवाई दे दी। याद भी तो कोनी। याद भी कोनी रहंदा ना। चलो, एक बार दलिया दुलिया घलवा दो, फिर एक बार तीन जा तो बेटा, अपने रोटी खा ले, मैं बैठा हूँ इतना मैं। खा ली बापू रोटी। मैं बैठा हूँ रोटी ना। ए भैया, ए पेशाब करूंगी मैं, और मैं धो दो। के पेशाब करूंगी? इब बेड पर कर दिया, जब तेरे मुंह तै आवाज लिकड़ी है। आज सवेरे चादर बदली थी या धो के, या भी खराब कर दी। बेटी, मेरे के बस की बात सै, मैं तो बोलूं थी, तू आई कोनी। अच्छा, तो इब किस तरह सुनगी मन्ने? इब किस तरह आगी मैं? 2-4 मिनट रुक्या ना जाता तेरे पे? बेटी, मैं के तन्ने दुखी करके राजी सूं, मेरे बस की बात कोनी। तेरे बस का किम्मे कोनी, तेरे बस का सिर्फ मेरा खून पीणा, वो तू पिए जा है। खाट में पड़ी पड़ी भी धणी नै, बेटा नै, सब नै काबू में कर राख्या है कि मैं कह भी तो ना सकती। तू मर जा ना बूढ़ी, तो पैंडा छूट जा मेरा। पहले सवेरे सांझ उठती तेरी ठीक होण की दुआ। क्यों? तेरे घर तै खाओगे? मर जाए। एक बार हालत देखियो, के कर राखी बेड की? क्या हो गया? मूत राख्या उरे। मतलब के बिजली पड़ गई? तन्ने बन रहा, क्या हाल हो रहा है? किम्मे ना हो रहा, जाण बूझ के करण लाग रहे हैं ये सारे काम। मैं न्यू कहूँ, तू रैपटा खा ले। मेरे तै एक बात बताओ, दवाई पाणी खातर किस तरह रुक्का मार दे है? पेशाब खातर ना बोल सकाया? तू भी करा सके थोड़ी बहुत देर में आके ना। अड़ै ही खड़ी रहूं जड़ गाडे, मैं भी इसके बराबर सो जाऊं, और किम्मे काम कोनी मन्ने। ए बताऊं, ये वाए माँ है जो तेरे लाड लड़ाया करती, हर तू चिपट्या करती रोज। माँ ये बहुत अच्छी माँ, बहुत अच्छी। आज खराब होगी ये माँ, लाचार होगी, आज बेड पे पड़ गई, इतनी खराब होगी, अगर तन्ने सुहांदी कोनी है। अरे पेशाब कर दिया, के बिजली पड़ गई? तन्ने ना मुत्या कदे खाट में, हैं? अरे बालक थी तू भी कदे, तू मुत्या करती। बुड्ढा में बालक में के फर्क रह जाए? सारा फर्क हो है, इसमें सारी समझ है, समझ गई मेरी बात नै? ना करे। पागल कोनी हो रही माँ, लकवा लाग रहा है। थोड़ी बहुत उठणा बैठणा, चालणा फिरणा किम्मे तो कर सका है। इतना बस का हुआ तो फिर ये बात सुना के माँ तेरी। सही बताऊं, मैं छिक ली, चाहे किम्मे को, और घर में इन बातां रोज रोज लेके लड़ाई हो ना, वा चीज बढ़िया कोनी। इसतै बढ़िया थम खुद करया करो अपनी माँ का सहारा, और अपने बाबू तै कहो। मतलब ड्यूटी छोड़ दूं और घर में बैठ जाऊं? तो अपने बाबू तै कहो ना, घणा ही कमाओ हो, नौकर राख लो अपनी माँ खातर कोई। वाह, नौकर कर दे वा सेवा जो औलाद कर सके। मैं भी तो ना कर पा रही, कोनी भी हिम्मत मेरी बस। क्यों? के बिजली पड़ गई? मैं सिर्फ न्यू पूछना चाहूँ हूँ, तू बदल गई या माँ बदल गई? वो है दोनों। या ही बदल गई, मैं ना बदली। मैं तो इब भी उसी हूँ, जदे तो इतना महीना काट दिया। के बदल गई रे? या लाचार है बेचारी, ना तेरा देखी जा साथी ला। किम्मे लाचार कोनी, आदत पड़ गई खाट में बैठी बैठी नै सब किम्मे लेण की। एक बात बताऊं, मेरा आँखां देखी बात है, तेरे पै झाड़ू खोस लिया करती। ले बेटा, मैं काट दूंगी, तू भीतर ठीक सै, बस मन्ने इस बारे में बात ना करनी। नहीं, सुन, जोर पड़ा बात कर दिया ना, करनी क्यों ना है? क्यों? क्यों? जोर के पड़ा है? तो मन्ने कह इस बात का जवाब दे दे, माँ बदल गई, तू बदल गई? जब तो घणा प्रेम था ना, फिर कड़े चला गया प्रेम? फिर इतना थोड़ी होया करे कोई, तो पागल थोड़ी हूँ मैं। मतलब आदमी सही हो तो ठीक है, उसके लिए बहुत बढ़िया प्यार प्रेम, और लाचार हो जा तो फिर वो प्यार प्रेम खत्म, वो मतलब खत्म। तो एक बात बताओ, जे घर में आदमी कोई लाचार हो जा, तो एक आदमी के ऊपर ही सारा बोझ पड़ जा के? एक बात बता, सवेरे सांझ मैं करूँ सेवा, दिन दिन के सेवा करो हो? गेर के दो टप्पे तेल के, मालिश कर दो 10-15 मिनट, वा ए सेवा हो के? और तू के करे? हल चलाओ के? ना। कपड़े बदल दिए, नुहा बस तो फिर, मूत दिया तो पड़ी रहण दो नू की नू, मैं तो किमे करती कोनी। अच्छा चल ठीक है, पड़ी रहने दे, मान ली तेरी बात। एक बात, आत्मा बदल गई। अगर तेरी माँ होंदी इसकी जगह, वो बता दे बस मन्ने। अपनी आत्मा पै हाथ धर के, झूठ ना बोली तो अपनी माँ की कसम लागे, अगर इसकी जगह तेरी माँ होंदी तो नहीं छोड़ देंदी? तो मेरी माँ मन्ने इतनी भी दुखी ना करदी। यार, मैं जो कुछ थम क्यों ना समझते मेरी बात? यार, दुखी करे। ना होंदा मेरे पे इतना काम। यार, दुखी करे। बेचारी बोल सकती ना हूँ, हैं? ना उठ के अपना आप खा लेंदी, आप पी लेंदी, सब कुछ कर लेंदी। तेरे पास जवाब कोनी फिर यार। अगर इसकी जगह तेरी माँ होंदी ना, तो तू नहीं करती के? कोनी करती तू। तेरे हाथ कांप जांदे, तेरी जबान लड़खड़ा जांदी, तू बोल कोनी पांदी एक शब्द भी। लेकिन ये मेरी माँ ना। माँ, खड़ी हो। मैं तेरा सूट ले आऊं, इतने बैठी रहिए। नू मुंह मत ना फेरो। तो? मैं मानू, मेरे पे गलती होगी, कितना कुछ बोल गई, पर सच बताऊं, जब आपने नू कही ना कि मेरी माँ की जगह तेरी माँ होंदी तो, मेरे सच में आंख्यां में आंसू आ गए। और मेरे पे जवाब ना था कि मैं के कहूँ। माँ तो माँ हो ना प्रिया, के तेरी के मेरी, हैं? तेरी माँ ते बात करूँ मैं कितनी बार, कदे तन्ने लग गया अरे फर्क करूँ मैं? मेरा के प्रिया, मैंने सोचा करता कि मेरी लुगाई सब तै बढ़िया है, इतनी सेवा करे, माँ बाबू का आगे पाछा हांडे। लेकिन मन्ने नू ना बेरा था कि जब तू इनके हाथ पा काम करे, इतना ऐसे ही है यार, जब इनके हाथ पा काम ना करेंगे ना, तो या नू करेगी और आगे ढाल हो जाएगी। इसका मतलब तो ये हो गया, जब तक अगला ठीक है, इतना आपां ठीक है, अगला मजबूर हो गया, तो आपां बदल जावांगे। ना, अरे या बात सही कही थमने कि माँ तो माँ ही हो है, चाहे वा मेरी माँ हो, चाहे थारी माँ। या समझ इब आगी मेरे में, पहले ना थी। अरे एक बात बताओ, माँ बाप पाल पोस के ओड़ जोड़ करे हैं, धूमधाम ते बेटा ने ब्याह के ल्यावे हैं, बहू घर में ल्यावे हैं, और फिर उनकी सेवा पाणी ना होगी तो फिर क्या फायदा इन चीजां का? कोई फायदा ना है इतने फर्ज पूरे करण का। और बस इबके इबके माफ कर दो, मैं आगे तै कोई गलती ना करूँ। और मैं पूरे मन तै माँ की सेवा करूँगी जब तक माँ ठीक ना होगी ना। इसने किसे चीज खातर दुखी ना होण दूँ। एक एक मिनट मैं माँ खातर हाजिर रहूँगी, चाहे किसा भी काम हो। बेरा के प्रिया, मेरा दुख क्यों हो? क्योंकि मैंने सोचा था कि वा ए माँ है, जो तेरे लाड करया करती, तन्ने सब किमे ल्या के दिया करती, तो बहुत अच्छी लग्या करती। वो बेचारी लाचार होगी, तो तन्ने रंग बदल दिया। इसका मतलब तो ये हो गया। ठीक कही थमने, मैं भीतर कहूँ थी ना कि या माँ बदल गई, पर गलत कहूँ थी, मैं ही बदल गई। माँ का लाड प्यार तो इब भी उसा ए है, पर इब वा बेसहारा है, तो वा के करेगी मेरे खातर? पर मैं आप तै कह रही हूँ ना, आगे तै इसी कोई बात ना होगी। बस इस बात पर उरे माटी गेर दो। अर नू मेरे तै मुंह ना फुलाओ, भूल जाओ। बेरा के, मेरे तै कुछ ना दे जी, रोटी दे ना दे, कपड़े धो मत धो, लेकिन यार उसने बेचारे ने बहुत कुछ करया मेरे खातर। वो एक साथ दे कोड कर दिया, फिर तेरे तै भी प्यार करा हुआ। लाचार है यार। ना, के करण लाग रहे हो तम? ठीक ना हो, इतना सेवा कर दे। मैं कह तो रही आप तै, आगे तो कोई शिकायत ना दूं। और आज के बाद आपने भी माँ के मालिश करण की कोई जरूरत कोनी। आप आओगे ना ड्यूटी पर तै, उससे पहले मैं मालिश करके रखूंगी माँ के। बस आप तो आगे माँ तै बात कर लिया करो। इब कोई काम में कमी ना आण दूं। रो ना इब। चलो, माँ के धोरे बैठांगे थोड़ी बार। आ जाओ।